हरिओम, जय श्री कृष्ण, जय हो। तो मलीनाथ जी बहुत तकड़ा हुआ, बहुत भगत हुआ। तो मलीनाथ जी भगत तो बाद में हुआ, पे डाकू होता और लुटेरा करता और घोड़ों में चढ़ा और आपरो बार बजावणी। तो मलीनाथ जी, मालदे जी की करियो कि पेल पेल खेलो करियो बंगे हाँ घोड़ा लाया जिके दिन लालर हाथे जावे और उन्हें हाँ लावे जाणा लालर कह्यो तो कि तू मना जुलम जुलम गोता मते दे, मो जी बीजो वर कोनी। और मालदे जी थे ही वर हो, तो मना थे ही वर हो, बीजो मो जी वर कोनी। जाणा उए समय तो लालर ही समझ कह्यो कि मो जी आहे कोनी, ते तो सिंह रो रूप धारण करके कौन बख्यो। और अब मो जी हणो आहेंग नहीं है, ये रूप में हूँ तने वर को सकूँ। तो तू जुलम पलटा, पछे तने बरी। तो जुलम पलटा है जाणा, रूपो नौसो बदर बादर करी जाए जुलमधारी। तो रूपो नो याद तो मालदे जी रे, वहीं बहता दौरा चलता रहे। तो दौरा बह पड़्या। रूपो 11 साल री हुई और उगम सिंह भाटी आपरे भेळा, संत भेळा और द्वारका जात्रा माथे। तो द्वारका जा रिया तो बहता ही आ गया बदरी बाबे रे खेत में और रूपो 10-11 बरस और रूपो जो आवता दिखा बदरी बालो तो जगह छोड़ के गयो और ये आ गयो। संत आया रा, संत आया जाणो हमें महाराज उगम सिंह कह्यो कि बेटा, यो संतों ने रोटी भी जिमाऊँ, हाँ, रोटी की मौज घणी बड़ी है। ये पूरा ने रोटी जिमा दिए और एक गडूरियो चुकलो पानी रो एक छोटो हो, तो वो 8-10 आदमी था, तो वो चुकलिया वालो पानी वापरियो कोनी, पानी माथे हाँ धारा बोई आवे, जो पानी बंद हुई कोनी, और वापरियो आई कोनी। उन्होंने जिमा जो उठा रहा जाणा। उगम सिंह जी ने कह्यो, बेटा रूपो, हूँ आज तेरो गुरु हूँ, तू एक काम करे, जको चांदनी बीज आवे, जिके दिन तू जमो जागण भक्ति करी। तो उगम सिंह तो फिर गुरु बनकर और कह बग्या। तो मालदे जी घोड़ों री सेना ली ओड़ी और आपरे डाकू पणे चलतो जो आवे जो वो खेत में जा गया। बदरी बाले रे खेत में आया जाणो। बदरी तो वो लिखियो कि मलीनाथ रो कटक आवे, तो हूँ तो एक घोड़ा ही कूदा पे ने खड़ा है, खोड़ा है बा, खाए बा जाए। तो वो जबरी होता जो मरी तार जावा की करे। तो ये के हूँ तने आप लिखो ही रूपा नो कही। और तू ये आवे जो तू कन्या आई बैठी रही है, वापे बुआ जाए की जो की। ये आएगा उस रुक्या। तो घोड़ा कने आ जाणा, आप उठी जको कहेगा घोड़ा रा जको पावरा है नी, हाँ, ये दोणा पड़े, काडूड़ा मूंग पड़्या है, बाजरी पड़ी है, एक खड़ा लियोड़ा ढिगले करे पड़े रोई से रे, ते यार लगा दियो पावरा बराबर। तो पावरा घोड़ो चढ़्या और मैं आवरा के रोटी जीम लियो। तो आपने सेना आती भेळी, वो हारा ने रोटी जिमाई। और हमें वो चुगली वो जो तो बेलू महाराज उगम सिंह कह गया था, वो चुगली है हाँ, कि घोड़ा ने तेरी हाथ पानी पाओ। तो वो चुगली है हाँ, पानी घोड़ा ने पायो, पानी तो कोई वापरी ही कोनी। और हिंगो जिमा है पावरो दे रही। मलीनाथ बहन लागा जाण कहे, अब यों करो, के पेल का थाने वचन बिहार पड़े, वो लाला रे समय वचन लिया था। तो हमें थे, मने बार बार गोता मते दियो जुलम ना। मो जो बीजो पुरुष है कोनी, मो जो पुरुष थे ही हो। और मैं यहाँ फेरू खाऊँ। यार, हम कपड़ो मल ले, हालो भागो। वो वहाँ जा आज दिन, परणी जन पूरो आज दिन आया गयो। मलीनाथ जी उणिया बहीर करिया है नाम नो। और आप लारे निकल्यो, बदरी बालू निकल्यो के औरे ते तो रूपो मोजे खळा हेंगो रो नाश करियो, इता घोड़ा हता हेंगो ने पावरा दी, धोंद रो नाश करियो, के थारे डिगले जो भाई एक दोणो ही एम है, कम कोनी, पूरा ही पड़्या, पूरा ही पड़्यो है, है जो ल्यो हंभाळो। तो मैं एक करनो है, मोजो ये है, पति सरकार मोजे ये करेड़ो है, मोजे ये हाँ पहली है कंवल घोड़ा है। तो मोजो पति बर में ए ज है, और ये है मने फेरो खावणो है, आज हालो जो मने परणावो। जणा आप दारे जावे, एक गया बुआ तो मनसा रूपी पाडा जको लड़्या है, तो वो पिरोला गया लड़े पड़्या। तो पाडा की करे? आगे दादा सेटी घात घात आ है, घणे वो है सेटी घात है। 50-60 पौंडा, 100 पौंडे तक पाडा जा जा पाछा भिड़िया होता, भचीड़ उठे। तो ये आले हेना तो हारी भी रुकी। मलीनाथ जी आली, अरे पाडा ऊपर ओला गया, भिड़िया ही भिड़िया, धड़ा धड़। सेटी घात घात पाडो आ है, घणी भों पाछा बादा भिड़िया भादड़न। रूपो आवे दी, ऊबा रुकड़ा थे के घोड़ा आगा लेवन के आगा के ले, पाडा लड़ाई पड़्या जो मैं भों खींच कर, बिचा आया तो पाडा तो कचर ही बार। रूपों की जो बाती रे जाल पाडा जो आवे जो एक हींग हो धक्को यो खरियो बीजोड़ो यो खरियो बिचा कर बुई। और जा रूपों विया हो गयो, विया कर रहा। तो हमें ये तो वो तो अठोराई में आपरे वहीं चले। तो रूपों बड़ी कोशिश करे हमजावणी, पण उवे रा जो हमजे कोनी, अंगे बेहे कोनी। तो नहीं बेहे जाणो। रूपों यार कोई चलायो के अपना एक तो बीज रो जमो सावणो है, और हमें ये भेड़ा की लिया माल, एक दारू रखियो लियो, पाडल गा ली, एक लियो दंताली दाग, एक लियो गाडो, एक कालो कामलियो, ए वस्तुआं लिए कि अपने बिहार में इतने ए वस्तुआं लेणे है, बीजो घणो कोई लेणो कोनी, माया बीजी लेणी कोनी। तो उहाँ कने माया हुई जती, तो एक गाडो आज ऊबो है हरबू रे कने, वो गाडो ओसरो बण्योड़ो है, रूपां रो। दाई जम दाई थी। रूपो हमें हरबू जी बण जाती, कर दाई जम देनो। तो भक्ति ए करे मेवानगर में, आ भक्ति करे ये थे। कहे के ये केड़ा दे आए बड़ा, ये मेघवान लियो और बोणे करे, इन्हें हाँ, ये हटाओ आगे। सेठी का तो घणी सेठी हाँ जा डेरो दे रखायो कि मैं वहाँ सो फेरे। रूपा नो तो भक्ति मान जावणो जावणो। तो क्या ही तुम्हार करया, हमें ये मन हो ये भी ये तो ये खत्म करी। तो कई फरे तरवारो लई रुके माथे जावई, तो वो थाली रे में ये बाग लगाए छोड़ी चंपो मरो केवड़ो, और बेटी रे बाप रो हलाट पड़्यो करे बगीचा, और फूल ले आई, तो एक किण्या हो जावे, कोई नेड़ो बाग नी, की सो फूल आवे। तो रूपा ये कई बार हमजायो, नी हमजे। तो यां रे उगम सिंह रे जमो राख्योड़ो जिके में रूपों जावे। और हमें मालदे जी तो लारे यां रे भेळा फिरता के हमें ये हूँ किथे न किथे ये रो पापो काटे जाण रहे, यां रे ये मैं जले कोनी। तो किणे भाई वो जागण मां जिके दिन एक दिन बाहें वो हूँ आण्यो हेज रवाई। और तू कहे रक्षा कर, हूँ जावां रमे वो, ये जगह डोळा घणा है गावणे में, पण बोले अपने साधारण बात कलाओ। तो मालदे जी लारे गया है, लारे गया तो वो खेलो एड़ो कर्यो जको कंवर जगमाल ना भी बाडी, वैर गाय भी बाडी, घोड़ो भी बाडी, हारों रो पोखाड़ो करी। और उड़्या खेलो दीठो भी ये थेंगो रो नाश करियो। और पाछो वहां जा जोवे तो वो है गरीब आधा बैठा है, घोड़ो ठाणो पासे बैठो है, कंवर पड़्यो पड़े जगमाल। ये खेलो की? जाणा ये मन हो, भय उठ्यो, ये कोई चीज है तो और ही है। जाणा उगम सिंह कह्यो कि ये रा दारू मेघरी अस्त्री रो नो हतो रत्नो, रत्नो, तू यां कर, इरा कौन है नी, यां कुंडल घात, कौन बिंद। जाणा कौन बिंद्या, बिंद कुंडल घात्या। कुंडल घात्या जाणा नाम राख्यो मलिनाथ, पेले मालदे जी। तो दूध रे धारां छूटे कोनो। अब तो हमें तो भक्ति रूप में आयो। तो रूपो मेहनत करनी करनी। जाणा पछे रूपो कह्यो कि माला रे झालो झालो नेम और आपरे धणी नो धावो, खीर खोण रा अमृत भोजन संतों रो मुख दीजे। बरकुमी मारिग गुरुदेव रा। तो ए मारिग तू पकड़ और एड़ो नेम पकड़, जमो जागण करां और ये रास्ते पे। माला झालो झालो नेम, आपरे धणी नो धावो, त्रिवेणी नाम हो भणीजे, खीर खोण रा अमृत भोजन संतों रो मुख दीजे। उठी धोरी कंद बार भाई हालो। बरकुमी मारिग गुरुदेव रा। हाथे होम रा। जे गयो ऊंडा ऊंडा सायर, जळ अथक भरिया, नीर नी खूटे काई। सत की नाव धर्म का बेड़ा, ओ उतरे पेले पार। अरे उठो धोरी कंद बार भाई हालो, बरकुमी मारिग गुरुदेव रा। के माला, बळद कलोड़िया हळ हाक्या, वरम रस रास बटीजे। दोन तू सोपातों नो दीजे, जद खेती हफळ फळीजे। उठो धोरी कंद बार भाई हालो, बरकुमी मारिग गुरुदेव रा। ते कह्यो, माला रे पराई बुसत बनावा मोंगी क्यों लीजे, मोंग लीजे। कोम हार वरी पासी दीजे, जद साहिब साख पतीजे। उठो धोरी कंद बार भाई हालो, बरकुमी मारिग गुरुदेव रा। ते कहे माला, सोने केरा महल, रूपे केरा साजा, और डींगर पहाड़ क्यों दीजे? भाव कुभाव ही बाजे, तो जिण तरणो मीट क्यों दीजे? उठो धोरी कंद बार भाई हालो, बरकुमी मारिग गुरुदेव रा। ते कहे माला, ए काया केरो कूंपल्यो, मन कस्तूरी और चरणां रो ढाकण दीजे। खाधां तणो है काचो करियाणो, तो जिण तणे हाथ क्यों दीजे? उठो धोरी कंद बार भाई हालो, बरकुमी मारिग गुरुदेव रा। तो कह्यो माला, दिल में कूड़, कंबर में काती, ओ शेखे साध क्यों कहीजे? बोल्या रूपादे सोंभळ रावळ माला, तो मैली काती नो परी हेरीजे। उठो धोरी कंद बार भाई हालो, बरकुमी मारिग गुरुदेव रा। तो हमें मालदे जी रे बड़ो भगत उग्यो, मानता हुई और मलीनाथ जी बोले, तो हात काली भी बड़ी बरसात हुई कोनी, नी हुई जाणो हमें की करे। तो बादशाह दिल्ली माथे राज करे, बादशाह कहे भाई एड़ो कुण है, एड़ो कोई संत है जिको कोई मी बरसावे जेड़ो है। तो बात चलते चलते कह्यो के जोधपुर कने है, मलीनाथ जी रहे है, मेवा नगर में है, वो संत है एक, बीजो संत देखतो कोई। जाणा वण्या हाँ बे सवार भेजा के जाओ वो ले आओ, अपने हात काली पड़ी और बरसात कराओ, एड़ो ले आओ भाई। आया, दूत आया, बादशाह रा भेजोड़ा, हालो आपको हुक्म है, दिल्ली अणाया है, हालो। तो क्यों अणाया? क्यों अणाया है? बरसात को करतो देश रे मांई, काली भी पड़ी, हात काली, और थोने मोने भेजा के ले आओ। तो हमें रोको ही तो दिल्ली रो बादशाह है। हालो भाई, मैं तो केरे हारे, मैं तो हालणो तो पड़ी। बहीर होण लाग्या, जाण रूपा वो कोमड़ियो कालो नो गए ल्योरो, और ए ओट कर थे पुकार करया, तो थोरी भगवान अंदर राजा ने आणो पड़ी, और थोरी कलम रहे से जुगो जुग बातों बहे पड़ी। जाणा हुआ भाई, तो मन में तो कई चीजों भाई, कि वो बादशाह की करी, मार के मरा है, छोड़ी, एड़ा एड़ा विचार बणे ही। तो बैद और बहन डोडी आली परणाड़ दी, ओस हो गयो, रात ओस रह्यो। बहन कहे जे जीवते रह्या तो बड़े आए मिलियो, नहीं जाण बादशाह मनाया जाओ, जो बीजो तो की करनो रह्यो। ओस भी रात भी काट जा दिल्ली पुगो, दिल्ली पुगो जाणो ये हुकोड़ो बाग, तो जिके में जा डेरो ठायो। डेरो कर्यो मलीनाथ जी, डेरो कर्यो तो बादशाह ने जाए खबर नहीं कि आया है, वो हुकोड़ो बाग में डेरो राख्यो है और मलीनाथ जी वो बैठा है। तो मलीनाथ जी वो डेरो करियो और मैं कोई पत्ता पड़्या, पत्तों रे मैं रणुकार बण गयो। जा तंदूरा बाजे पड़्या, कुंघिया बाजे पड़्या, बोणी है बोणी हो गई है, भक्ति हो रही है, बहुत जबरदस्त रणुकार वो चले। जण वाछिया आयो, वाछिया कह्यो, भाई तू मलीनाथ जी है, तो बरसात करा, मोरे काळ सात काळी पड़ी, दुनिया में मरे की जावे। अने ये पाछो कह्यो कि मैं तो करूँ तो अंदर रे हारे, भगवान रे हारे। मना थाणा है, जाणो मना ड्यूटी माथे आणो होतो, पण मैं तो करण आळो तो रे जात है, मोरे हाथ थोड़ो है। कि ना थे एड़ा सच्चा भगत हो तो बरहाओ मी, नी जाणो है की थे भगत हो। पछे मलीनाथ जी कालोड़ो कोमड़ियो तो माथे बोट री पुकार करे, बरसात हरू हुई। हरू हुई तो बरसात कोई 6 दिन हुई, कोई बरसती री। एक दिन हुओ, बे दिन हुआ, तीन दिन हुआ, चार दिन हुआ, पांच दिन हुआ, छह दिन हुआ, हातवों दिन हुओ और बादशाह दीठो दुनिया है मर जाए तो बरसात बंद ही को होती। और बादशाह पाछो आए, मलीनाथ जी ने अर्ज करी, अरे मलीनाथ जी संत, तू बहुत भगत है, पण हमें तेरी बरसात को रोक, दुनिया जल होय मर जाए, डूब मरी। जाणा कह्यो कि उठ्या मालदे जी कोमड़ियो जाटक, पर मैं उबरेड़ो दे। मैं कह्यो, हमें तो उबरेड़ो देवो, और कोमड़ियो लेर आप उठ्यो और का बरसात एकदम होय तो गई, पछे बंद भी हुई। बंद भी जाणो बादशाह दीठो भी एड़ो एड़ो ये भगत है, तो मोजी बेटी परणा री एनो पैर करी। मलीनाथ जी ने कह्यो, मोजी फूंपड़ी है, अरे तू एड़ो संत है, तो तने हूँ परणाऊँ। ये के मना बिया करनो कोनी। को करो ने? अरे थोरी, भगवान अंदर राजा तो म्याल कह्यो मोन्यो जो मोजे भरम पड़्यो, जे नी करे तो म्याल भरम के है। तो मलीनाथ जी पाछा आपरे ठाई आया, यूं बरसात कराई। एड़ा एड़ा भगत मलीनाथ जी बहुत तकड़ो हुआ है।